बलरामपुर वन परिक्षेत्र के मानकपुर सर्कल म मिलिस हाथी के लइका के शव। शव मिले की सूचना के बाद पहुंचिस वन विभाग की टीम। वर्तमान समय म बलरामपुर, वाड्रफनगर अउ रामानुजगंज वन परिक्षेत्र के सरहदी क्षेत्र म 12 हाथी के दल करत हे विचरण। राजधानी के फेरो अलॉयज कंपनी मालिक के अनुपम नगर स्थित घर अउ प्लांट म आयकर के कार्रवाई होइस खत्म। दूनों जगह लगातार 2 दिन तक चलिस कार्रवाई। बता दन, अलॉयज कंपनी के मालिक नितिन अग्रवाल के घर आयकर के टीम 25 अगस्त के देहे रहिस दबिश। जांच के बाद 65 लाख ले ज्यादा के नकदी करे गए हे सीज। मुंगेली जिला के डीईओ ह तीन शिक्षक ल करिस निलंबित। अलग-अलग मामला म तीनों शिक्षक के खिलाफ करे गइस कार्रवाई। दो शिक्षक ह रेस्ट हाउस म जम के करे रहिस तोड़फोड़ अउ एक शिक्षक दारू के नशा म करत रहिस ड्यूटी। एसडीएम अउ बीईओ के जांच के बाद कलेक्टर के निर्देश म डीईओ ह निलंबन के आदेश करिस जारी। प्रदेश म कई दिन ले सियासी उठापटक हे जारी। ढाई-ढाई बछर के फार्मूला म राज्यसभा सांसद रामविचार नेताम के बयान आइस आघू। नेताम कहिस, मोला तो नइ लगय कि टीएस सिंहदेव बनही मुख्यमंत्री, लेकिन बनही त शायद सरगुजा के कुछ हो सकही विकास। 2.5 बछर बीत जाय के बाद घलो सरगुजा विकास के जोहत हे बाट। दुर्ग म सरकारी नौकरी के नांव म ठगी करइया एक रिटायर्ड फौजी ल करे गइस गिरफ्तार। आरोपी ह दू युवती मन ल रेलवे म नौकरी देवाए के झांसा देके लेहे रहिस 10,000 रुपया। युवती मन ल लेके वो जवइया रहिस कोलकाता। एखर पहिली ही पुलिस ह ओला दुर्ग रेलवे स्टेशन म दबोचिस। पुलिस ल मानव तस्करी करे जाए के घलो हे आशंका। बलौदाबाजार पलारी म एक महीना म 58 आबकारी एक्ट के लगातार करे गइस कार्यवाही। कार्यवाही म अभी ए महीना तक 65 आरोपी ल भी करे गए गिरफ्तार, जेमा टोटल 222 लीटर भी शराब करे गए जब्त। साथ म अगस्त महीना म 65 आरोपी मन ल भी भेजे जा चुके हे जेल। पलारी थाना प्रभारी सीआर चंद्रा ह दिहिस जानकारी। सूरजपुर जिला के लटोरी पुलिस ह अनाचार अउ हत्या के मामला म आरोपी ल करिस गिरफ्तार। पुलिस के मुताबिक थाना जयनगर क्षेत्र अंतर्गत घटित घटना म आरोपी देवी सिंह के द्वारा नाबालिग बालिका ल बहला फुसला के ले गइस अउ अनाचार कर हत्या के वारदात ल दे रहिस अंजाम। जांजगीर नवागढ़ थाना अंतर्गत ग्राम सेमरा म दू महिला मन के लाश खेत म मिले ले क्षेत्र म फैलिस सनसनी। बता दन, अज्ञात आरोपी के द्वारा महिला मन के हत्या कर शव ल खेत म फेंक दिए गए हे। दूनों महिला सेमरा के समीप गांव तेंदुआ के रहइया बताए जावत हे, जेमन के नाम संतोषी बाई अउ आपी बाई बताए गए हे। घटना के सूचना मिलत ही नवागढ़ पुलिस घटना स्थल म पहुंच के मामला के करत हे जांच। बलौदाबाजार पलारी क्षेत्र म बाढ़त अवैध शराब ल लेके पलारी थाना प्रभारी के बयान आइस आगू। थाना प्रभारी सीआर चंद्रा ह कहिस, क्षेत्र के जम्मो शराब कोचिया मन सुधर जाव, नइ त पकड़ाए म होही आबकारी एक्ट के कार्यवाही अउ भेजे जाही जेल। कांकेर के पखांजूर थाना अंतर्गत ग्राम पीवी 36 के एक युवक ह पड़ोस के 7 बछर के नाबालिग नोनी संग दुष्कर्म के घटना ल देहे रहिस अंजाम। आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। बिस्कुट के लालच देके 7 बछर के भांची संग दुष्कर्म करइया ममा ल बिलासपुर के पॉक्सो अदालत ह मौत तक जेल म रहे के सुनाइस सजा। फैसला सुनात बेरा कोर्ट के जज ह टिप्पणी करत हुए कहिस, समाज म अगर छोटे लइका घलो नइ हे सुरक्षित, त हमन ला इंसान कहलाए के नइ हे अधिकार। बिलासपुर के बिल्हा म 2 बछर पहिली होए रहिस घटना। कोंडागांव म युवती ले दुष्कर्म मामला म पुलिस ह एक आरोपी ल करिस गिरफ्तार। करीब 5 महीना पुराना हे वारदात। युवती जब गर्भवती होइस त परिजन ल चलिस पता। एकर बाद थाना म कराइस शिकायत दर्ज। फरसगांव थाना क्षेत्र के हे पूरा मामला। जानकारी के मुताबिक, बोरगांव के रहइया उत्पल दास ह बाजार ले लहुटत युवती ल जंगल म ले जाके दुष्कर्म कर हो गे रहिस फरार अउ कोनो ल बताए म जान से मारे के देहे रहिस धमकी। कवर्धा म राज परिवार के एक सदस्य के अज्ञात आरोपी ह बेरहमी ले करिस हत्या। मृतक विश्वनाथ नायर रिश्ता म राजमाता शशि प्रभा देवी के रहिस भांचा, जेन राजमाता के खेती बाड़ी के देखत रहिस काम। गुरुवार रतिहा अज्ञात व्यक्ति ह घर म करिस हत्या। मुड़ी म गंभीर चोट के हे निशान, खून ले लथपथ बेड म विश्वनाथ के मिलिस शव। पुलिस मौका म पहुंच जांच म जुटिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म महान समाज सुधारक अउ शिक्षाविद स्वामी आत्मानंद के पुण्यतिथि के अवसर म ओखर चित्र म माल्यार्पण कर करिस नमन। मुख्यमंत्री बघेल स्वामी आत्मानंद ल याद करत कहिस, ओखर आदर्श अउ जीवन मूल्य हमन ल सदैव जनसेवा बर करत रही प्रेरित। कांग्रेस अउ भाजपा नेता के बीच जारी जुबानी जंग म अब राज्यसभा सांसद सरोज पांडेय घलो होइस शामिल। ट्वीट कर कांग्रेस सरकार ऊपर बोलिस हमला, कहिस, छत्तीसगढ़ ह प्रचंड बहुमत दे के कांग्रेस के सरकार ल प्रदेश के सेवा करे के दिहिस मौका। एक बार फेर स्पष्ट होगे के कांग्रेस बर सत्ता सुख भोगे के साधन। 2 महीना से सब्बो विकास कार्य ठप कर घर के झगड़ा सुलझात हे सरकार। ए जनादेश के हे अपमान। सुकमा म मंगलवार के होए मुठभेड़ ल नक्सली मन बताइन फर्जी। नक्सली मन प्रेस नोट जारी कर आरोप लगाइन के उंखर दूनों साथी मन ल जवान देर रात करीब 3 बजे घर ले उठा के ले गइस अउ गोमपाड़ अउ कन्हैयागुड़ा के बीच जंगल म मारिन गोली। ये प्रेस नोट नक्सली मन के कोंटा एरिया कमेटी कति ले करे गए जारी। राजनांदगांव गंडई पंडरिया नगर के नजदीकी ग्राम धोधा म एक दिवसीय निःशुल्क आयुष स्वास्थ्य अउ जागरूकता शिविर के स्वास्थ्य विभाग द्वारा करे गिस आयोजन, जेमा ग्राम धोधा के अलावा आसपास के दर्जनों ग्रामीण स्वास्थ्य लाभ लेहे बर पहुंचिन। उहें, छुईखदान ब्लॉक के पांच आयुर्वेदिक गांव म निःशुल्क शिविर के आयोजन संपन्न करे जा चुके हे। बुंदेली म घलो निःशुल्क शिविर के करे गइस आयोजन। 31 अगस्त के साल्हेवारा म निःशुल्क शिविर के करे जाही आयोजन। जो शिविर का आयोजन किया गया है, ये सभी हमारे छत्तीसगढ़ में चल रहा है, जो शासन का योजना है, छत्तीसगढ़ शासन का, और हमारे जो संचालक संचालनालय रायपुर के द्वारा जो आयोजन किया गया है, इसके तहत हमने जो जिला राजनांदगांव जिला आयुर्वेद अधिकारी के नेतृत्व में ये शिविर का आयोजन किया जा रहा है, जो सभी यानी डिस्ट्रिक्ट्सों में लगाए गए हैं। ये पूरा महीना चलेगा सर? ये पूरा महीना तो अभी नहीं चलेगा, हाँ, लेकिन आखिर तक, अभी 31 तक चलेगा पूरा। प्रदेश भर के आक्रोशित बीएससी नर्सिंग के छात्र मन आयुष यूनिवर्सिटी के करिन घेराव, लेकिन सब्बो छात्र मन ल गेट म ही रोक दिस पुलिस। पेपर लीक होए म विद्यार्थी मन हे आक्रोशित। परीक्षा नइ होए के कारण 3 बछर हो चुके पाछू लगभग 35,000 विद्यार्थी मन के भविष्य अंधेरा म हे, जेखर चलत परीक्षा ऑनलाइन या असाइनमेंट पद्धति ले कराए के करे जाथे मांग। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।